सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इंडिया गेट से विजय चौक तक निकालल गेल भव्य तिरंगा यात्रा। गृह मंत्री अमित शाह कहलन कि उ सबके जवाब देवे लेल हथ तैयार। संसद के मानसून सत्र के आज है अंतिम दिन। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला कहलन कि विरोध हो सके है, बाकी सदन चले के चाहिए। अब बिहार में बीएड 4 वर्षीय इंटरग्रेटेड कोर्स के माध्यम से होए। टाटा सन्स के चेयरमैन चंद्रशेखरन पद छोड़े के मन बना लेलन है। धनबाद से कोयम्बटूर तक चलत अमृत भारत एक्सप्रेस, गया जी में एकर होत ठहराव। जस्टिस वर्मा पर लगल आरोप है सही, उनकर घर से जरल नोट पकड़ाए लखल। मुंबई के घाट कोपर में भूस्खलन से 7 आदमी के है मौत के खबर। महाराजगंज के स्वामी करमदेव मध्य विद्यालय में 7वां के एगो छात्र 6ठा के एगो छात्र के छुरा मार के कर दिलक घायल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप मानलन कि उनकरा ईरान से है जान के खतरा, इहे चलते वो विमान बदल के पहुंचलन। पाकिस्तान में सेना पर हो रहा है लगातार हमला, 38 हमला में 32 सैनिक के जान जाए के है खबर। तिब्बत में आज सवेरे 5.5 तीव्रता के भूकंप आए। इमरान के मौत के खबर के बाद पाकिस्तान में मच गए हड़कंप। बाद में पत्रकार कहल कि उ इमरान के मौत के खबर सूत्र से दिलक है। गया जी में निकालल गेल भव्य तिरंगा यात्रा। ई तिरंगा यात्रा में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर प्रेम कुमार होलन शामिल। फल्गु में चलावल जाए 24 घंटा आधुनिक क्लीनिंग बोट। मगध के आईजी विकास वैभव 10,000 शिकायत सुनलन, 4 गो थाना अध्यक्ष समेत 12 गो पुलिसकर्मी के कैलन निलंबित। आओ अब कुछ खेल के समाचार। बुमराह 21 महीना से टेस्ट क्रिकेट में शीर्ष पर हथ बरकरार। 11 बच्छर से टीम इंडिया टेस्ट में है अजय। हॉकी में 32 बच्छर से एशियाई टीम के है झोली खाली। भारत तो 50 बच्छर से ई कर विजेता न बन सकल है। फुटबॉलर रोनाल्डो जॉर्जिया से कैलन ब्याह। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि आज बिहार के कैकन जिला में हो सका है भारी बारिश, जकरा में अपन गया जिला भी है शामिल। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।